लक्ष्मी बंजारी, रायपुर, छत्तीसगढ़ से। ये शादी होइस ना, 15 मिनट में बहुत अच्छा लगिस, ना हल्दी लगिस हे, ना कुछ ना लगिस, ना मेहंदी लगिस, ना बारात, सब बढ़िया लगिस। तो सबसे ज़्यादा तो वही होइस हे, टिकावन में बहुत सारा होथे ना लेन देन, वो नहीं होइस, फ्री में होइस हे हर चीज़। नहीं, पहली बार यहाँ देखे हमें, हाँ, सब चीज़ ला। हल्दी नहीं होइस हे, ना मेहंदी, कुछ नहीं, सीधा बैठे बैठे ही शादी हो गई, मस्त। तो ऐसे ही शादी कराना चाहिए, कुछ नहीं लगे, मस्त। माँ बाप ला भी बहुत परेशानी नहीं होवय, है ना। सब बोलथे बच्चा लड़की आथे त फिर बहुत दहेज दे लगथे, लेकिन एमा तो कुछ नहीं होइस हवय, बढ़िया से निपट गे। बाहर के शादी में जैसे बैंड बाजा, बारात, वो लगा, ये लगा होथे ना, बारात लेके आथे त ओला दे, एला दे, एमा कुछ लेन देन नहीं होइस हे, बहुत अच्छा से शांति से होइस हे, सब सामान्य से होइस हे, सब बढ़िया होइस हवय। मेरा नाम श्यामलता दासी है और मैं भोपाल ज़िले से हूँ, एमपी से। मेरा ये विचार है कि वो जो संत रामपाल जी महाराज जी गुरु जी कर रहे हैं, वो बहुत ही अच्छा कार्य कर रहे हैं। गरीब लोगों के लिए, अनाथ हैं, जो बच्चे गरीब हैं, जिनके लिए माँ बाप दहेज नहीं दे सकते, उनके लिए बहुत ही अच्छा कार्य है ये। मैं उनके लिए बहुत ही धन्यवाद करती हूँ कि ये कार्य रामपाल जी गुरु जी बहुत ही अच्छा कार्य कर रहे हैं। रामपाल जी महाराज शादी करानिस, कोई परेशानी नहीं और कोई समस्या नहीं, फ्री शादी हो रही है। यहाँ दहेज का लेन देन नहीं होता है। जैसे रामपाल जी महाराज शादी करा रहे, वैसे ही शादी कराना चाहिए। मोर नाम परमानंद साहू, मैं बालोद जिला से हूँ। मोला बहुत अच्छा लागिस हे यहाँ के रामायणी ह। जो लइका मन के शादी होइस हे, ओमे किसी प्रकार के लेन देन नहीं है दहेज वहेज की। और दूसरा बात है, किसी प्रकार का भंडारा भोजन जैसे होथे अन्य समाज में, वैसे टाइप के यहाँ बिना खर्चा के, मतलब, यहाँ विवाह होइस हे, वो बहुत अच्छा लगिस। मतलब, मनखे मन बर तो बहुत अच्छा लाभदायक है। आजकल शादी में खर्चा करे ल पड़थे और गरीब माँ बाप है, वो बहुत चिंता फिकर के कारण भी वो बहुत परेशान रथे। और यहाँ बिना लेन देन के, बिना पैसा खर्चा किए बिना शादी हो जाथे। मोला यहाँ आश्रम के शादी में और सरकार जो शादी कराथे, दोनों में बहुत कुछ अंतर लगिस हे। यहाँ का है, बिना किसी प्रकार के दहेज लेन देन, पैसा कौड़ी के बिना लेन देन के यहाँ शादी होवत हे। और सरकार भी का है, दहेज मुक्त शादी कराना है करके वो भी, मतलब, बोलथे, मगर सरकार जो शादी करात हवे ना, ओमे पचहर दहेज और पैसा कौड़ी के लेन देन ला ओमन ह बंद नहीं करे हे। शादी तो जरूर करात हे, मगर वहाँ लेन देन ला खत्म नहीं करे हे, वो ह उचित नहीं लगत हे मोला। शादी तो ऐसे कराना चाहिए कि बिना लेन देन और बिना दहेज मुक्त, बिल्कुल जैसे बोलत हे वैसी ढंग के शादी होना चाहिए, वो अच्छा हवे।